तने एगो कुर्सी तने दे दी सब है शंकर जी के एगो कुर्सी दिया जाए होकर बाबू पीड़ा कुदारी के बेटे गढ़ भैया तने एगो दिया जाए एगो कुर्सी नटुरा के हाँ हाँ एगो कुर्सी दबक बा 3 गो ना दी तो बुझा था गिड़बिड़ कइले रहता गिड़बिड़ तने दा ना कुर्सी वो बूझ अब बताई कहता जे कवना का जोगाड़ बा आवसन अभियंता जी पहले बोले के लूर सीखा कुदारी के बेट गढ़ कुदारी के बेट ओकरा के कहीं कुदारी के बेट गढ़े के आ पीढ़ा पहुंचावे के ते पीढ़ा पहुंचेबे त हम बैठी बैठी अरे धन्य हो शंकर जी धन्य हो या भगवान तारा का बनौले राखस हाँ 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 मन ठीक बानो हरियर बा बियाह होई नु ओए पक्का होई एकदम पक्का माने पार्वती ले बियाह होई कि खोजवा ले बियाह होई ना पार्वती से खोजबा ओकरा के इज्जत से भगा दो ना तो ओकरा के भगा दो ओकरा के इज्जत से भगा दो न तो बेइज्जत कर दे ओ सरबा के भगाबो हाय अरे मर्द तनी अच्छा कतनो ना ले तो 700 ले तो नु माने 500 लेते नु होई ओकरा का 500 दे के तू अपन पूंजी बर्बाद करता बहुत सुंदर दुल्हा सरकार जी तैयार धोती पहनिए ले बने एगो तनी त्रिशूल दे दिया एगो डंटा के होने खेल ले भोले बाबा ये डमरू लगाइए गर्दन में एगो डंटा केहू दे दी केहू ने हाँ दी हाँ यह है त्रिशूल देख ला त्रिशूल सतयुग में रहा है आई कलयुग का त्रिशूल हो यह त्रिशूल से भगवान भोलेनाथ जी के बियाह होई आ बियाहवा हो जाए मुहावा में निकले मुहावा पड़े हाय धरे त्रिशूल बढ़ जा भैया बढ़िया अरे धोती धोती कहा धोती जल्दी से चिलो चिलो जल्दी से चिलम चिलम जल्दी से में माल डालो अरे अरे सलाई के होने खेले ले सलाई के होले ले बा ओरिजिनल भोले बाबा के बैठा देला तो भोले बाबा का बेइज्जत मत करो ओमे सामान डालो ओमे सामान डालो हाँ यह बट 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 बा भैया बा बाप रे बाप हाय देखा बनावे के नहीं खे बोझा बहुत सुंदर जल्दी माल बोझा जल्दी जब तक दुल्हा एक फूक मरे है ना तले इनकर मुंड बने ना चले के बियाह करे भोले बाबा मारी चली बबुआ हाय देख पाउडर पाउडर का वही घर के गाना हो राजा पियो जन गाजा हो राजा मारी एबर सलाई मारो बारा अब धइले बा एक खाली मारा औरी आ धुआं मुंह नहीं के बिके के हां मारा मैं धुआं फेंक देबे को हमका अभियंता के गणिया में फूक दे धार ये है माने अब भोले बाबा के बारात चलल तकावना चीज पर चलल सारा चीज पर फॉर्च्यूनर पर ना भोले बाबा कहती अच्छा भोले बाबा अकेले ही जाई हैं एक आदमी के बरियार आवे तनी आ जाई माने जे भी होके माने जे बरियार भैया रौराई तनी रौराई अरे आई ना भोले बाबा के संग बरियाती जाए के बा आओ भैया तू आओ केहू ना आई आओ भैया तू आओ अरे आवा ना तू
अरे आओ मर्द शिकायत अरे आओ आओ तू आओ भैया आओ कतना भाग से तो आओ तो कतना भाग से अभी मैं कहा जब एजे खत्म हो जाए तो आगवा कलान पियबो एजे मत रुको अब भैया भैया लो रहा सरतनी बैठ बढ़ गई सर बढ़ गई अब रुको हो आई रुको हो अब तू बादशाह बन जा हाँ बैल बन हाँ बैल हो जा बैल बैल एकदम चली भोले बाबा है पर बैठी बैठे बाराती चलक बा सीधा ना है पीछा उल्टा मुहे उल्टा सीधा ना सुने ना भोला बाबा उल्टा बैठ रहल है तरी मुंह करे है ना हाँ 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 समान में समान है तरी करे हाँ हाँ ये भइल बात अब भोले बाबा के पास बैल चलल आज ऐसे दुआरे बारात लागल बबुआ लागे रुको यदि बैल रुको शंकर जी नहीं मैं ओजन मत दो मैं ओजन देव हां बैल बढ़ा दी सुनो आज यदि बैल यदि चले में दिक्कत करता तब पाछा ले ओकर के मारा होगा बा हां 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 बा हो एक जगह नहीं खे मारे के एक जगह नहीं खे मारे के मेन बाजा भैया रुको मुखिया जी अब बैल के कुछ खरी चोकर के दिया हाँ मुखिया जी खरी चोकर के ना दिया तो बैल कही जे हम ना जाई बरतिया के रूप में धैले बरतिया कर गाँव भर के आई में देखी ई बैल के नु है बैल अपना खरी चोकर के दल धारा जाके 1 किलो सुनो चोकरवा खा लिया अब प्लस बरतिया के रूपवा धइल आई बे विपतिया माई आ गाँव भर के आई बे मौतिया माई भूतवा पड़े कबो कबो मैं भारा बात है तरी कबो कबो बैठ जा मैं बाहर नहीं खेते के कोनो बोल नया नहीं खे बैठा ना तू बैठा ना तू बैठ हां हां अरे माहिर हम ना जाई आगा भर के जाई में महुआ ए भाई हम तो हसन मुखिया जी बैले ना देखल रहे रिजिया बा बैल आए पड़ुआ अब के पर सीधा चढ़ आए बालू देख के और साफा पटा जाए बैठी रहा बैठी कहाँ टोकरा बैठी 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 बैठी
बैठी तब दावा परे दावा 50 के जवतिया माई रहला जारी दावा परे दावा 50 के जवतिया माई रहला गांव भर के आईबे महुआ माई रहला बड़ी रुपया दिला बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा। हई देखी अंश मोटर रिपेयरिंग सेंटर रगड़गंज मोटर पटेढ़ी मोड़ पटेढ़ी रोड महाराजगंज बड़े रुपया दिला बने पुरस्कार। भोले बाबा का बारात पहुंचल कहा राजा हिमांचल जी के नगरी में। अब बैल महाराज जी अब अपन खूंटा धरे खूंटा पर चली बाप रे बाप भगवान रकब सुनी बैल महाराज हमरो ओर से ले ली रवा हार्दिक हार्दिक स्वागत बा। देखी तो एगो ई बैल के देखी आ एगो हे न रहला मौगा हवा बैल के न भागल बा भागलू देवेंद्र के बैल हो जाए दादा एकदम शंकर जी के शादी हुई विधिवत शादी हुई रवा एकदम निश्चिंत रही रवा रति भर के चिंता नहीं है रवा एकदम निश्चिंत रही। अब शंकर जी के बारात जब पहुंचल मैना रानी सोना के थारी फेंक दिहली कहली जे हमर बेटी गौरा पार्वती एजे रही अब एजे खड़ा रही अभी तक मेन अभी तक बियाह बाकी बा अब तो लही रवा भागत नहीं भागी मत एजे रही बढ़ जी सब तनी हवा लागे तनी बढ़ जाए के बाद सब हवा लागे हमन के गर्मी भइल बा कुल। प्रोपराइटर हमरा मिथुन जी अंश मोटर रिपेयरिंग सेंटर रगड़गंज मोड़ पटेढ़ी रोड महाराजगंज बढ़ जी सब बरखा ने कहो हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन। हमारे यहाँ 3 पीस मोटर सिंगल फेस मोटर ई रिक्शा मोटर पानी सब कुछ काम किया जाता है। हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा। समय अब हमनी के नजदीक होता है ऐसे हम प्रसंग के तनी आगे हम बढ़ावत नहीं। अब भगवान भोलेनाथ जी के स्वरूप देख के मैना रानी अपन सोना के थारी फेंक दिहली कहली जे हमर बेटी भले जन्म भर यही तरी कुंवारे रही है लेकिन ऐसा बौरा पर से हम शादी ना करो भैया तनी एक मिनट बढ़िया कहतरी जे ओह लया हज सोया ढोणे मुदल रहनी पियरे माटी से अदमर मुन खोदे माटी से इह भैया तमई हो लेख में निकोरी नानी अकरनी कपाल हई मौगा हवा के कहिए बोला ले बड़ा ई जहां जाला ई नासे करी माने वाला हो लेकिन मान कोई नहीं ई तो दिमाग के तेज हइए नु बेचारा सामान के सामान ना हुए पक्का के घर पिटवा ले हलस कौन पक्का सामान के सामान ना जानलो हां सामान के सामान ना जानलस बेचारा। आई देखी तो मैया पार्वती कहली कतनो पिटाला बाकी बड़े रुपया पुरस्कार जी हर सब से आग्रह बा जरा जहाँ जगह मिले तरह से बढ़ जाए वही तरी चुके मुके बैठी कोनो जरूरी नहीं तनी हमनियों के हवा लागे बाप रे बाप बैठलो हवा गम के गीत गौले बड़े लेकिन प्रसंग के हम पूरा करब विचार करब कहे से कि 2 बज गइल बा कम से कम ब्याजी माता बहन बेटी लो बालो ओहू लोग के तनी शर्म करी तनी लाज करी कि हमारा कौना भाषा का करे के बा प्रयोग ऐसी बानी बोलिए मन का आपा खोए औरन को शीतल करे आप शीतल हो मैया पार्वती कहली जे हे माई तो दुख सुख भागे हमरा जो किस्मत में बाड़े उहे है दुनिया के मालिक हवे दुनिया के आदि हवे सब लोग देव हो यहाँ के महादेव हैं माई जो हमरा किस्मत में बाड़े तवने हुए हैं माई हो लेख मिट्टी भारी
सब कोई मदारिये हो जाई हो जाइए आ सब कोई निर्मले हो जाई आ मलिक जी हो जाई हम एगो बाटे भाटाबा उतर जन्म लाग जाई खाली हब हब लब लब पिटला से ना भाई अतजल पीट अभी तोरा लगा कह दो पीढ़ा बनावे को करेगा भैया अब मैया पार्वती कहली जे हमरा माई किस्मत में जे बाड़े उहे रही हैं हाँ तारा कहला से ना हुई अब विचार करब केहू नारद बाबा के गाड़ी देता केहू बोलता केहू चुरकी घींचता केहू कहता जे हे नारद हमरा बेटी में कौन ऐसन कमी रहे मैना रानी कहली जे हमरा में कौन ऐसन पाप रहे हम कौन गलती कैनी जे ऐसन बौरा पर आज चौकट पर लेके खड़ा कर दिया भैया तनी आजा जगह पर एह नारद जी कहत रहे जे हे भोले बाबा रे तनी रंगवा बदल ना अरे तनी देहिया हिलाव है देहिया तनी हेतर हिलाव तनी देहिया हिलाव अच्छा ई बात देहिया तनी हेतर तनी करा हेतर ए भाई ये मोरा देलियो बात नारद जी आई बड़े तब बीड़ा बजावत हरि गुण गावत बीड़ा बजावत हरि गुण गावत नारद के नारद जी कहले जे हे देव हे आदि देव महादेव रवा के हैं कर्पूर गौरम करुणाय अवतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। नारद जी कहले जे दुनिया के देव आदि महादेव जी हैं आई जौन तारा घरे बड़ी ई साधारण लड़की ना है जगत के माता है इहे जगदम्बा है जैसे जैसे समय आइल बा वैसन वैसन इनकर अवतार भइल बा ई तारा घर में बाड़ी जगत के सृष्टि के माता है आई जगत के पिता है। जब भगवान भोलेनाथ जी जब अपन स्वरूप जब बदलले जब देह जब हिलवले हा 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 शरीर कैसन